जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। चलो, आज आप मन ला, मतलब कि आप मन इतना कमेंट करत रहे हो, 1K subscriber होइस हे, मैं आप मन के जवाब नहीं दे पात रहे हूँ, तो सोचे कि चलो कमेंट के माध्यम से आप मन ला जवाब दे देता हूँ ऐसे करके। तो संगवारी हो, चलो देरी ना करते हुए, काबर कि सबके कमेंट पढ़ना है तो बहुत ज़्यादा लंबा हो जाए वीडियो हा। तो स्टार्ट करथन अउ पढ़थन आप मन के सुंदर सुंदर से कमेंट। तो संगवारी हो, ऐसने ही मैं मत थोड़ा से अउ आप मन के टाइम लेता हूँ कि ऐसने ही कमेंट बढ़िया बढ़िया वाला से ही देना। ऐसे कमेंट मत देना कि मैं आप मन के कमेंट ला पढ़ ना सकूँ अउ मतलब कि अच्छा ही ना लगे। तो ऐसे ऐसे कमेंट करना संगवारी हो, जो ला मैं पढ़ाऊँ अउ ब्लॉग में आप मन के नाम सहित बता सकूँ। तो चलो स्टार्ट करथन देरी ना करते हुए। ठीक है संगवारी हो, मया दुलार भरपूर देते रहना मोर चैनल ला अउ सपोर्ट करना अउ जल्दी से मोर वॉच टाइम भी कंप्लीट करा देना संगवारी हो। चलो फिर आप मन के सुंदर सुंदर से कमेंट ला पढ़थन अउ धन्यवाद भी करथव संगवारी हो आप मन के मया दुलार अउ सपोर्ट के। ठीक है, चलो पढ़थन अब के बताहूँ। तो चलो संगवारी हो, देरी ना है, है ना, तो चलो फिर बताता हूँ, आज से स्टार्ट करता हूँ, है ना। तो आज के जो रील्स डाले हो, सही बात है वाला में, ट्रेंडिंग वाला में, है ना, शॉर्ट वीडियो हरे, नहीं देखे हो तो जाके देखना। तो मैं पति देव जी इमनो डाले हेवे, मतलब कि स्माइली वाला, और दो चार ऐसी मुलाकातें होंगी करके शॉर्ट बने हैं ना, ओमे भी डाले है हार्ट वाला, है ना। और नाइस लाइन जो का बोलथे कि सूरत देख के मतलब कि प्यार नहीं करना चाहिए, सीरत देख के करना चाहिए, ये वाला में मतलब कि शॉर्ट बने हुए है संगवारी हो, तो ओमे भी इमोजी डाले है, है ना। और सीजी सॉन्ग है फुलहा सन लागे, है ना, फुलवा सन लागे संगी वाला में बने हेवे, आजे डाले हे मोला, तेन में भी नाइस करके हार्ट बीट डाले हे, है ना। और पूर्णिमा सीजी ब्लॉग लाइव स्ट्रीमिंग करे हो, तेमे भावना डाले हे, बहुत अच्छा घर हे करके, तो धन्यवाद भावना और पतिदेव ला भी धन्यवाद, है ना। और मोर माँ मन साथ जाबो घूमे ला करके डाले हो, तो सुनील जी ये बोलत हे जय छत्तीसगढ़ महतारी करके, तो धन्यवाद आप मन ला घलक। और हमर घर आज पहली सगा कोन आहे करके बोलत हे, सुनील जी बोलत हे, वो बधाई हो, तो धन्यवाद। और पूर्णिमा CG blog is live, live streaming करे हूँ, ता पता नहीं एखर आईडी के का नाम है, तेला नहीं दिखात हे एमे, ते कोन जाति के हस वो मैडम, ऐसे करके पूछत हावय हाय करके, तो पता नहीं वो कोन हरे तो। और फिर उषा रानी सिन्हा बोलत हावे, ये तो कुरुद के सीन हरे दीदी, ऐसे करके। तो अभी थोड़ा बतात नहीं हूँ आप मन ला, थोड़ा सस्पेंस रहन दे, आगे आप मन ला ब्लॉग वीडियो में पता चल जाही कि कहाँ के हरे तेन ला, ठीक है। नाइस लाइन भाई, जो बोलत हो ना, सूरत नहीं सीरत देख के शादी करना चाहिए, ऐसे वाला। तो मैं विम्मी सीजी ब्लॉग बोलत हे, सही केहेस दीदी करके, तो thank you Vimmi. और हमर घर आज पहली सगा कोन आहे वाला में रूपा सीजी ब्लॉग बोलत हे, बहुत बहुत बधाई दीदी, 1K subscriber पूरा हो गए करके, ता बहुत बहुत धन्यवाद रूपा। और रूपा अच्छा बोलत हे, जय माता की। और प्रमोद जी बोलत हे, so nice sharing, keep it now, तो thank you. और पूर्णिमा सीजी ब्लॉग लाइव करे हूँ लाइव स्ट्रीमिंग में, तो ओमे रूपा सीजी ब्लॉग बोलत हे, राधे राधे दीदी, 1K subscriber पूरा हो गए। तो हाँ बहिनी, बहुत बहुत धन्यवाद आप मन ला घलक कि मैं आप मन ला रिप्लाईमेंट मतलब कि मैं नहीं दे रहे हूँ, काबर कि रिप्लाई देबे ना तो हन्ना फट जाथे, तो फिर मैं कमेंट नहीं बता पाते, ओकरे कारण नहीं दे। विम्मी सीजी ब्लॉग बोलत हे, बहुत अच्छा है दीदी, तो thank you Vimmi. मुझे मेरी पहचान मतलब खुद से मिली है, ऐसे वाला करके शॉर्ट बने हे संगवारी हो, जाके देखना, नहीं देखे हो ता। और मैं वेरी नाइस दी बोलत हे रूपा सीजी ब्लॉग, तो बहुत thank you रूपा। और आज लाइव आहूँ संगवारी हो, जल्दी से जुड़ जाना। मैं मतलब कि गोपाल नाग जी बोलत हे, मैं तीरथगढ़ से हूँ दी करके, तो हाँ जानत हूँ मैं आप मन तीरथगढ़ से हरव तेन ला, मतलब कि जब हमन घूमे ल गे रहेन ना चित्रकूट तीरथगढ़, तब वहाँ मुलाकात होए रहिसे। तो बहुत बहुत धन्यवाद गोपाल नाग ला घलक। भाभी घर खाना, नया घर में आते ही भाभी घर खाना। तो कान्हा देवांगन बोलत हे होम टूर बनाओ आंटी करके, तो मतलब कि ओहर ना ईशु के फ्रेंड हरे कान्हा हा, त बहुत बहुत धन्यवाद कान्हा। और ठीक है, आगे बनाहूँ मैं हर होम टूर घलक, ठीक है, तो डिमांड ला पूरा करहूँ। तो सही बात है वाला, मतलब कि एक कॉमेडी रील्स हरे संगवारी हो, जाके देखना। तो भावना बोलत हे अच्छा जी, मतलब कि पैसा ला मोर अकाउंट में डाल दो ऐसे करके, तो बहुत ज़्यादा कॉमेडी है, तो वही ला बोलत हावे, है ना। रश्मि सेन बोलत हे कहाँ रहिथो ऐसे करके, तो मोर घर धमतरी में हावय। पूर्णिमा सीजी व्लॉग लाइव करे हव ना, तेमे का बोलथे, जय जोहार दीदी। प्रियंका भी मेहंदी डिजाइन बोलत हावे, जय जोहार दीदी, बहुत बहुत बधाई हो आप ला, 1K subscriber complete हो गए। हाँ, तो प्रियंका के भी बहुत आत रहिस हे, मतलब कि बहुत दिन के मैं जानत हूँ, मोर सब्सक्राइबर संगवारी हरय और मोर यूट्यूब के फैमिली हरय, तो बहुत ही मतलब कि कमेंट करते रहिस हे, मैं रिप्लाई मैं नहीं देत रहूँ प्रियंका, तो मैं हर आज आप मन ला मैं बतात हवं कि बहुत बहुत धन्यवाद। अइसने सब्सक्राइबर संगवारी रहे, अइसने सपोर्ट करत रही ना, तो फिर तो पूछो ही मत, मोर सोना सोना ही रही, है ना। तो सबो संगवारी मन ऐसे कमेंट करना कि जेला मैं पढ़ाऊँ और आप मन ला बता सकूँ। जेखर मन के अच्छा कमेंट नहीं रही, ओला तो मैं नहीं बता सकूँ संगवारी हो। तो एकरे कारण बोलत हों कि मोर जितना भी सब्सक्राइबर, मोर यूट्यूब के फैमिली के हावो आप मन हा, ते मन ऐसे कमेंट देना जेला मैं आप मन ला बता सकूँ, है ना। और जीवन साथी वाला में भी आ हे पतिदेव की हार्टबीट डाले हे, तो thank you मोर पतिदेव ला घलक। और तिलक लिखा है, दिख रहा है कहाथे, मतलब कि गुस्सा वाला बोलत हों ना, गर्मी बहुत ज़्यादा है, मतलब कि गुस्सा आ जाथे। ओमे जाके देखना संगवारी हो आप मन, है ना। पतिदेव जी इमे डाले हे और ललिता सीजी व्लॉग डाले हे इमोजी। उषा रानी सिन्हा बोलत हे, जब 1K subscriber complete होइस हे त कॉन्ग्रेचुलेशन। त उषा रानी सिन्हा घलक thank you, भी बहुत ज़्यादा कमेंट करे हावे, लेकिन मैं तोरो रिप्लाई मैं नहीं दे पा रहे हूँ, तो आज मैं बोलत हूँ उषा रानी सिन्हा भी कॉन्ग्रेचुलेशन बोले हे। नया घर में आते ही खाना खाए हैं भाभी घर, तो कौन से शहर में हो करके बोलत हे, तो आप मन ला ब्लॉग में देखे मिलही, अभी आप मन ला नहीं बता रहा हूँ, ठीक है। और रूपा भी बोलत हे, राधे राधे दीदी, कौन से गांव में शिफ्ट होए हस? तो रूपा, तहू ला नया, मतलब कि आगे ब्लॉग में देखे बताहूँ मैं हर कि मैं कहाँ आए हूँ, काबर छोड़ के आए हूँ अपन घर ला, तेन ला पूरा एक ठो ब्लॉग बनाहूँ आप मन बर, ठीक है। माता रानी के मतलब कि गाना बनाए हूँ, तेमे जय माता दी लिखे रूपा सीजी व्लॉग, तो धन्यवाद। अब इसने मया दुलार बरकरार रखना संगवारी हो, आप मन सपोर्ट करते रहना। और फिर ये 1K subscriber होइस हे, तेम राशि साहू बोलत हे कॉन्ग्रेचुलेशन, तो thank you राशि, तहू ला तोरो मतलब कि रिप्लाई मैं नहीं दे रहे हवं, लेट से देत हूँ, एक कमेंट के जरिए दूँ, ऐसे करके ही मैं हर नहीं दे रहे हूँ, तो thank you. और पतिदेव भी कॉन्ग्रेचुलेशन बोलत हे, तो बहुत बहुत धन्यवाद। काबर कि ओखर सपोर्ट के बिना तो मैं यहाँ तक पहुँच भी नहीं पाते हूँ। और भावना बोले हे हैप्पी नवरात्रि, तो हैप्पी नवरात्रि, चैत्र नवरात्रि के जय जोहार, जय माता रानी बोलत हे ना। राधे राधे दीदी, कहाँ जावत हस? तो घर ला छोड़ के जात रहे ते वाला ब्लॉग में बोलत हे कि कहाँ जात हस करके, तो घर छोड़ के जात रहे वही वाला हरे रूपा सीजी ब्लॉग, तो धन्यवाद। और कल्पना सीजी ब्लॉग इमोजी डाले हे, हमार घर पूरा सामान खाली हो गए तेन वाला में, है ना। कौन कौन करथो अपन पतिदेव ला परेशान, तेमे भी हंसी वाला डाले हावे। तो thank you Kalpana CG blog के बहिनी ला घलक। और नाइस बहिनी बोले हे, नाइस बहिनी, है ना, कॉन्ग्रेचुलेशन डाले हे ब्लॉग में भी। और जितना सारा मतलब कि संगवारी मन के सपोर्ट आहे, तेन मन ला आप मन ला बता दूं संगवारी हो, आप मन के मया दुलार ला। लायरा सीजी ब्लॉग बोलत हे, कॉन्ग्रेचुलेशन दीदी, आपके 1K subscriber complete हो गए, बहुत बहुत बधाई, त बहुत बहुत बधाई। और thank you Lyra, तहू ला अतना सपोर्ट मया दुलार करे के लिए। बिम्मी सीजी ब्लॉग भी कॉन्ग्रेचुलेशन बोलत हे, त वहू ला धन्यवाद बिम्मी। और चैत्र नवरात्र के हिंदू वर्ष के मतलब कि शुभकामनाएं देते हुए जो शॉर्ट बनाए हो ना, तेम प्रियंका बोलत हे, बहुत बहुत बधाई हो, 1K subscriber पूरा हो गए हवे, है ना, तरक्की कराओ, भगवान की कृपा बने रहे करके। तब thank you Priyanka, और इसने सपोर्ट आगे भी देते रहना। ज्योति भी बोलत हे, कॉन्ग्रेचुलेशन डियर, 1K complete हो गए करके, तो thank you ज्योति। और ज्योति भी कॉन्ग्रेचुलेशन भेजे हे, तो बहुत बहुत धन्यवाद, है ना। और ललिता सीजी ब्लॉग बोलत हे, एडवांस में मतलब कि 1000 कंप्लीट नहीं होय रहिस हे, पहला ही दिन में मतलब कि माता रानी के डाले रहे हो और दूसरा दिन मोर 1K complete होइस हावे, तो ललिता सीजी ब्लॉग भी बोलत हे, तो तहू ला thank you बहिनी, धन्यवाद तहे दिल से, है ना। और उषा रानी सिन्हा बोलत हे, कभी नहीं आस का दीदी धमतरी में, त काबर नहीं आहूँ, धमतरी तो मोर घर हरे, मोर पूरा फैमिली रहिथे, त कैसे धमतरी नहीं आहूँ, धमतरी तो आए ला पड़ही, है ना। प्लीज मत जाओ दीदी, मिस you कहाथे, त मैं धमतरी से मोर पूरा सब चीज जुड़े हुए है, त मैं धमतरी छोड़ के कहीं नहीं जा सकूँ, जाहूँ भी त आ जाहूँ, है ना संगवारी हो, अपन शहर ला कौन छोड़ सकथे। हाँ, नाइस सॉन्ग, कहाँ चले दीदी करके, तो ये सब ना आप मन ला देखे मिलही। दूसरा जगह क्वार्टर खरीदे हो का कहाथे लायरा सीजी ब्लॉग, त हाँ, अभी आगे आप मन ला पता चलही कि हमन कहाँ आए हन और काबर मतलब कि अपन घर ला छोड़े हन तेन मन ला, ठीक है संगवारी हो। और छत्रपाल जी बोलत हे सुपर करके, छाया ह बोलत हे, हार्ट बीट डाले हे। त छत्रपाल जी भी मतलब कि हर चीज में कमेंट करथे, तो वहू ला thank you, धन्यवाद। और छाया आपके मतलब कि बहिनी हरे, तेन ला भी धन्यवाद करत हूँ मैं हर। तो चलो संगवारी हो, ये वाला ला ना यहीं पे एंड करथन और मिलबो ऐसने अउ नया वाला आप मन के कमेंट के व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।